फिर बेचिन रे ओके, मस्त भरी के। बेचथे, आए वो कहथे 50 रुपया किलो। 50 रुपया किलो। संगवारी हो, देख सकत हो, ऐसे तोड़े जाथे पहिले एला, ओकर बाद एक एला निमारथे। निमार के उबालथे। अब मोर दाऊ बतात हे कि निमारे के बाद में ओला उबालथे, उबाले के बाद शायद सब्जी बनाथे। छौंक के खट्टा डालथे तो। अब हाँ, एक ठे जरूरी चीज, खट्टा डालथे शायद। थोड़ा सा खट्टा डालथे। वो नमक नहीं डालथे। नमक नहीं डालना। एकर नाम हरे मुरब्बा के फूल, बोले तो मुरेबा, हमर साइड मुरेबा बोलथे। अगर आप मन कभू कोई खाए होहू तो कमेंट करके जरूर बताहू कि एकर स्वाद कैसे लगथे। हल्दी मसाला सब डला हे एमे।